गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ॐ महागणाधिपतये नमः। अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषः स एष रुद्रो देवता। नमः शिवायेति बीजम् शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकम् श्रीसाम्ब सदाशिवप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः। ॐ चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। ॐ निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ॐ ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। ॐ दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। ॐ चातुर्मास्यात्मने शिखायै वषट्। ॐ निरूढपशुबन्धात्मने कवचाय हुम्। ॐ ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट्। ॐ सर्वकृत्वात्मने अस्त्राय भट्। ॐ भूर्भुवः सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमाविस्फुरत् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकमीशमनिशम् रुद्रानुवाकान् जपेत्। ध्यायेदीप्सितसिद्धये ध्रुवपदम् विप्रोऽभिषिञ्चेच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दा कलितशशिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः प्रेक्षारुद्राक्षमालासुललितवपुषः शाम्भवामूर्तिभेदाः। रुद्राः श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवानः प्रयच्छन्तु सौख्यम्। शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च महतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ नमो भगवते रुद्राय। नमस्ते रुद्रमन्यव उतोद इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यातयुषः शिवतमा शिवम् बभूव ते धनुः। शिवाशरव्या यातवतया नो रुद्रमृडया। याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। यामिषुम् गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे। शिवाङ्गिरित्रताम् कुरु माहि पुंसीः पुरुषम् जगत्। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि। यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मपुंसुमना असतु। अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक्।
अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुम् रुद्रा अभितो दिक्षुः सिताः सहस्रशो वैशागुम् हेडयीमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनम् गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनम् विश्वाभूतानि स दृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहम् तेभ्यो करम् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वपा अवतत्य धनुस्त्वगुम् सहस्राक्षसिते शुधे निषेद्य शल्यानाम् मुखा शिवो नः सुमना भवा विद्यम् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गधिः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्याम् तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यैषिधिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतो तैषभे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। या तैषुः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवा सरव्याया तव तया नो रुद्रमृडय या ते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिने तया नस्तनुवाचन्तमया गिरिशन्ताभिषाकसेः यामिषुम् गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रताम् गुरुमाहि गुंसे पुरुषम् जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुम् सुमना असदो अध्यवोचदरि भक्ता प्रथमो दैव्याभिषको अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुणभुत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुम् रुद्रा अभितो दिक्षो सिता सहस्रशो वैशागुम् हेडयीमहे असव्योऽवसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनम् गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनम् विश्वाभूतानि स दृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्य धनुस्त्वगुम् सहस्राक्षस्य ते शुधे निशीर्य शल्यानाम् मुखा शिवो नः सुमना भव विद्यम् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गधिः या ते हेतिर्मेढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दुष्टवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्याम् तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य इषुदिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय
नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनेनानां पतये नमो नमो हरिकेशायोपभीतिरे पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेचै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विरेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वदानां पतये नमो नमः रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पतेनां पतये नमो नमः पुत्रभीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्थेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायोनां पतये नमो नमो निचेरवे परिचयारण्यानां पतये नमो नमः सृकाभिभ्यो जिगागुंसद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमोऽसि मध्यो नक्तञ्जरभ्रप्रवृन्दानां पतये नमो नमः उष्णेक्षिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमध्यो दन्द्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्पानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वमद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्तृगुम्हरीभ्यश्च वो नमो नमो वृक्षेभ्यो कृत्सपदिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यः अथ नवग्रहमन्त्राः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेन देवो याति भुवनानि पश्यन् अग्न्यं दोतं वृणीमहे होतारं विश्ववेदसो अस्य यज्ञस्य सकृतो कद्रुद्राय प्रचेतसे मेढुष्टमाय तव्यसे ओचेमसन्तमगुं हृदे आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णयो भवावाजस्य सङ्गथे अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषज अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजेः गौरीमिमाय सलिलानि तक्षच्चैकपदे विपदेशा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभुवुषे सहस्रा अक्षर परमे व्योवन् अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पति पृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सिजिन्वते शोना पृथिवे भवानुक्षरा निवेशिने इच्छानः सर्म सप्रथाः
क्षेत्रस्य पतिना वयगुं हितेनेव जयामसे गामस्वं पोषयित्र वासनो मृडातीदृशे उद्भुज्य स्वाग्ने प्रजागुष्ये मिष्टा पूर्ते सगं त्रिदेधामयं च पुनः कृण्वग्स्त्वा पितरं विवानमन्वातागुं सेत्वैतन्तुमेतौ इदं विष्णुर्विक्रमे त्रेधा निदते पदौ समूढमस्य पागुं सुरे सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यधिष्ठद्दशाङ्गुलौ बृहस्पते अतियदर्हो अर्ह आद्युमद्विभाति कृतमज्जनेषु यद्येद यच्छव सत्तप्रजात तदस्मासु द्रविणं देहि चित्रौ इन्द्रमरुत्वह्य पाहि सोमं यथा स्यार्याते अपि वस्सु तस्य तव प्रणीति तव सूरशर्मन्नाविभासन्ति कवयस्सु यज्ञाः ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचो वेद आवह स बुध्नियावुपमा अस्य विष्टा सदस्य योनिमसदस्य विवः शुक्रन्ते अन्यज्जदन्ते अन्यद्विषुरूपयहने जौरिवासे विश्वाहि मायावसि स्वधावो भद्राते पोषन्निहरातिरस्तु इन्द्राणीमासु नारिषु सुपत्ने महमस्त्रवो न ह्यस्यापरञ्जनजरसा मरते पतिः इन्द्रं वो विस्पतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ॐ शमग्निरग्निभिस्करश्चन्नस्तपतु सूर्यः शम्बातो वात्परपा अपसृधः यमाय सोमगुं सुनुत यमाय जुहुता अविः यमगुंह यज्ञो गच्छच्चज्ञदोतो अरङ्कृतः प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहमस्तन्नो अस्तु वयगुस्यामपतयोरयेणाम् कयानश्चित्र आभुवदोते सदा वृधः सका कया षष्ठया वृता अग्निकृत्यमायामिष्टकायागुं रुद्रहवने विनियोगः सकलस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रोऽनुष्टुभस्तिस्रः पङ्कजः सप्तानुष्टुभो द्वे जगत्यौ परमेश्वर ऋषिः श्रीभवानी शङ्करस्वामी देवता प्रीत्यर्थे रुद्रहवने विनियोगः ॐ नमः शम्भवे च अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः मयो भवे च दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः नमः शङ्कराय च चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः मयस्कराय च निरूढवसुन्धात्मने अनामिकाभ्यां नमः नमः शिवाय च ज्योतिषोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः शिवतराय च सर्वकृत्वात्मने करदलकरपृष्ठाभ्यां नमः नमः शम्भवे च अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयो भवे च दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा नमः शङ्कराय च चातुर्मास्यात्मने शिखायै वषट् मयस्कराय च निरूढवसुबन्धात्मने कवचारुहुं नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय भौषट् शिवपदाय च सर्वकृत्वात्मने अस्त्राय रफट् भूर्भुवस्वरोदिग्बन्धः ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमाभिस्फुरज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकादुतलोकमीशमनिशं रुद्राल्वाकाञ्जवन्ध्यायेदीप्सितसिद्धये धृतिपदं विप्रोभिषिञ्चेत् शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कवर्दाः कलिदशशिखलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्र्यक्षारुद्राक्षभूषाः प्रणतभयहराः शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवानः प्रयच्छन्तु सौख्यम् शुद्धस्फटिकसङ्काशं शुद्धविद्याप्रदायकम् शुद्धं पूर्णं चिदानन्दं सदाशिवमहं भजे आदित्यात्मक श्रीरुद्राय नमः लं पृथ्वी तत्त्वात्मने गन्धं परिकल्पयामि नमः स्वाहा अहम् आकाशतत्त्वात्मने पुष्पं परिकल्पयामि नमः स्वाहा यं वायुस्तत्त्वात्मने आदित्यात्मक श्रीरुद्राय नमः रूपं गृहाण स्वाहा तं तेजस्तत्त्वात्मने आदित्यात्मक श्रीरुद्राय नमः दीपं गृहाण स्वाहा मम अमृतत्वात्मने आदित्यात्मक श्रीरुद्राय नमः अमृतोपहारनैवेद्यं गृहाण स्वाहा संसर्वतत्त्वात्मने आदित्यात्मक श्रीरुद्राय नमः आम्बूलादि सर्वोपचार पूजां गृहाण स्वाहा ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः स्वाहा वाम
महादेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः स्वाहा ओम अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा ओम ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु शिवो स्वाहा ओम संजमे मयश्च मे प्रियञ्च मे नुतामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च विघ्नेश्वर भगवान की जय। उपैर्भैरहं जुहोर्वसोर्मेधारा सतिजवा एषा हूयते घृतस्कवा तेन मेषा धारा पुष्पल्योके पिण्वमानोपतिष्ठताज्येन जुहोरते गोवा आज्यन्ते गोपस्वार्धारा तेजसैवास्मै तेजो वरुन्देषो कामा वै स्वार्धारा कामानेवावरुन्धे कवितारुजेतु प्राणानस्यान्नाद्योः वाजश्च प्रसवश्च अपिजश्च कृतश्च दुवश्च मोक्षायज्ञश्चान्द्यायनश्चान्द्यश्च भुवनश्च भुवनश्च शिवदत्त स्वाहा विघ्नेश्वर भगवान की जय। भूयिष्ठान्तेन भक्तिं विधः शुक्राय भानवे भरद्भगो हव्यं मदिञ्चाग्नये सुबोधो योगिव्याय मारुषाजनो पुष्यन्तर् अच्छागिरामदयो देवयन्ति रत्नीयन्ति द्रविणं भिक्षणाः अग्ने त्वमस्मदीयोऽभिमि वानग्नित्राभ्यमन्दकृष्टे पुनरस्मभ्यगुं सुविदाय देवानां विश्वेभिरजरे अग्ने त्वये कृताके अग्ने नमः कृष्णे नमः कृष्णे नमः कृष्णे नमः गुरुत्वस्ते नमः गुरुत्वस्ते नमः नमस्ते नमः सहस्रगुरुत्वस्ते नमः गुरुत्वस्ते नमः परिमलगुरुत्वस्ते नमः नमस्ते अस्तु मामाहि गुंसे नमस्ते गारुहवत्याय नमस्ते दक्षिणाग्ने नमः हवनीयाय महावेद्ये नमो नमः आण्डद्वयोपवात्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे दत्तापवर्गरूपाय विघ्नेशाय नमो नमः विघ्नेशाच्युत गोविन्द माधवान् कर्म कुर्वतां पुंसां कर्मलोपो भवेत्यजि तत्कर्म सफलं कुर्युः मिश्रकोट्यो महर्षयः।
పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. పిల్లలార పెద్దలార ముక్కోటి దేవతలార చూడగరారండి తనివి తీరా శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం. శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం. శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం. పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. పెద్ద గ్రామ దేవతొచ్చి పారాణి దిద్దింది. చిన్న గ్రామ దేవతొచ్చి చీర సారెలిచ్చింది. భూదేవి కదలి వచ్చి బాసికం కట్టింది. నెల పొడుపున చంద్రుడొచ్చి తిలకంగా మారాడు. ఆ రుద్ర చుక్క వచ్చి బుగ్గన చుక్కైనది. ఆ రుద్ర చుక్క వచ్చి బుగ్గన చుక్కైనది. ప్రకృతియే పరవశించి పూదండగా మారెను. ప్రకృతియే పరవశించి పూదండగా మారెను. మమ జీవన హేతునా కంఠే బధ్నామి శుభగే త్వం జీవ శరదాం శతం. పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. కోరి కోరి తెచ్చుకున్న వరుడే ఈశ్వరుడు. ఎన్నటికీ ఈ బంధము వీడిపోనే పోదు. సూర్యుడే దిగి వచ్చి అగ్నిగుండమయ్యాడు. ఆకాశ తారలన్నీ తలంబ్రాలుగా మారెను. మేఘాల బురుముల ధ్వని మేళ తాళమాయెను. మేఘాల బురుముల ధ్వని మేళ తాళమాయెను. మగవాడిలో సగభాగము ఇల్లాలికి అంకితం. ఈ సత్యం తెలిపేదే అర్ధనారీశ్వరం. పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం. పిల్లలార పెద్దలార ముక్కోటి దేవతలార చూడగరారండి తనివి తీరా
శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం శివ పార్వతి కళ్యాణం లోకాలకు శుభకార్యం పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం చూడలేని కళ్ళు పాపిష్టి కళ్ళు చూసేని కళ్ళు పుణ్యాత్ముల కళ్ళు చూడలేని కళ్ళు పాపిష్టి కళ్ళు చూసేని కళ్ళు పుణ్యాత్ముల కళ్ళు పార్వతీ పరమేశ్వర కళ్యాణం కమనీయం కనువిందు ఆయనే ఈ లోకం భూలోకం ఎన్ని కొండాలు ఏలేటోడా అడ్డపొట్టు శంకరుడా జోల పట్టుకొని తిరిగేటోడా జగాలను గాసగంగముడా కంఠాన గరళాన్ని దాసినోడా కంటి చూపుతో సృష్టిని నడిపేటోడా ఆది అంతాలు లేనివాడా అండపిండ బ్రహ్మాండాలు నిండినోడా నాగభరణుడా నంది వాహనుడా కేదారినాథుడా కాశీ విశ్వేశ్వరుడా భీమశంకర ఓంకారేశ్వర శ్రీకాళేశ్వర మహారాజ రాజేశ్వర కొండాలు ఏలేటోడా అడ్డపొట్టు శంకరుడా జోల పట్టుకొని తిరిగేటోడా జగాలను గాసగంగముడా కంఠాన గరళాన్ని దాసినోడా కంటి చూపుతో సృష్టిని నడిపేటోడా ఆది అంతాలు లేనివాడా అండపిండ బ్రహ్మాండాలు నిండినోడా పాలకాయ కొట్టేరే పాయసాలు వండేరే పప్పు బెల్లం కలిపి పలారాలు పంచేరే గండ దీపాలు ఘనముగా వెలిగించేరే గండాలు పాపమని పప్పతులు పట్టేరే లింగన రూపాయి దంపన కోడెను కట్టిన వారికి సుట్టానివే తడి పట్ట తానాలు గుడి చుట్టూ దండాలు మొక్కిన వారికి దిక్కునివే యములాడ రాజన్న శ్రీశైలం మల్లన్న ఏ పేరున పిలిచిన గాని పలికేటి దేవుడవే కోరితే కొడుకులనిచ్చి అడిగితే ఆడబిడ్డలనిచ్చే తీరు పూజలనుందే మా ఇంటి దేవుడవే ఎన్ని కొండాలు ఏలేటోడా అడ్డపొట్టు శంకరుడా జోల పట్టుకొని తిరిగేటోడా జగాలను గాసగంగముడా కంఠాన గరళాన్ని దాసినోడా కంటి చూపుతో సృష్టిని నడిపేటోడా ఆది అంతాలు లేనివాడా అండపిండ బ్రహ్మాండాలు నిండినోడా త దిగి దిగి త తే తే తై ధి తై త త కు త త తాహం త తానుత్త కిట్ట నుత్త కిన్నరిక్కు తోం తోంగ నంగిట కిట తక తోంగిట కిట తక నంగిట కిట తక ధీంత త కిట్ట కిట్ట తక్క ధిమ్మి కిట్ట కిಣ್ಣ తొంగ ధిక్కు తాం తోంగ తాహం ధి కిడతక ధి కి తాం ధి తాం తిరుగుడు దం దం దిక్కుత్తరి తత్తరి కిట తక తక్కుంతరి
हर सुत गज मुख विघ्न विनायक मणिमय भूषित गणपति जय जय हर सुत गज मुख विघ्न विनायक मणिमय भूषित गणपति जय जयत कीटनुत्तरि कुजम किन्नाम छे कीटनुत्तरि कुजम जे जे तटि कुतोटि कुसुरनुत वंदित तक्किट किट तक धिक्कुतोंग देवर गणपति धिक्किट किट तक धिक्कुतोंग गणपति कौतम प्रसन्न वदनम दिरुगुडुतै तक्कुढि कुझे किन्नाम तोंदरि किट तक तै नम तं धिक्किट किट तक धिक्कुतुंग तद्धि थण्णत्त थिंद तद्धि थण्णाम दिंद तद्धि थण्णत्त थिंद तद्धि थण्णाम दिंद धिं धिं तत तजं जं ततक जं ततक धिं तर्त जं तजं जं ततक धित्ता तदिगिणतुं धित्ता तदिगिणतुं